बतावा हो नतिया मचकाबा रहा एक तनिकियो बुझाता कि दू दू गो लइका बाड़ा सन घर में दिन भर रोत सन ओकनी के खाए पिए के व्यवस्था हम करी कि ना करी का बनी का ना बनी एक तनिकियो फिक्र नहीं के मचकाबा दोगालावा के। हाँ बताओ तो तनी एकरा ऐसे करे के चाही। जब से ताड़ी के दिन आ जालन बस भर दिना सुबेरे होई 4 बजे भोरे में निकल जी ताड़ी पिए खातिर। आज तो हम जाते ताड़ी बाना में नातीव के धई के मोछे कबार देम दो गलौ कभी जानत नहीं खन सना गइल बानी लइका ले दम परेशान हो गइल बानी दो गलौ ठीक है पिया हो जे ताड़ी साला खाई का ओई में हाइजा कलरा सारा पड़ दे वही में मर्जी में बाप दादा पिएबे ना कइला ताड़ी साला भाई ताड़ी पिया था तो के हम बता दे बेटा आज 4 गो लवंडर के साथे उड़ के भागला हो तरे हां तोरा डर लाज रही था ओई जा छुल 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 मुते लगता का करी नहीं दबाब ओ कौन मेरा रे बड़ा हरकत होती है चल ये बरा ना छोड़म ना ए पूरा उतर लगत लेके का हो हां का भाई बड़ा लहका था वो आग नियन बलफ नियन बलत हो भूख बाक तारा ही में जगह मिलेला एने ओने बैठे के जगह ना मिलेला तारा बाप के रहिया के करा में सरकार के रहा आय ते नियन बतियावत हो का भइला कुछ ना चिपोरना के पापा के देखनी हां चिपोरना के पापा के ओ काला मस्काबर हमार लइका संग ताड़ी पियत रहला पी के हमके देखला हसना त उगिया ए बगैचा ओ बगैचा भागत हंस भागुलन हां आ जा से बेरा घरे आ जा ए जो से भागुलनु का आवत बेरा नाम कर मोछ कबार दनी तो फिर हमारो नाम किरण ना एते के बात कहीं उ त लइका फेंकवा लगल बारे हमर त लइका के गाड़ी में हरदियो नहीं खेला तब साला आके ताड़ी पिया था तो उ बा उनका बांझ भइला कोनो इथि ना रहेला इनकर त दुगो लइका फेंका बवे नु सोचे के चाहिनु कि का बनी मेहरारू भी लइका फेंका बारसन त ई बात त सही कहतल पतो आय बताओ छछना ता से दुगो लइका हो जिंगा ई साला आके ताड़ी मारता घटार मारो तन तो आवत बेरा घरे बेरा दो गलाउ के हम बतावतनी अच्छा आ जसे बेरा सरकार से विनती ना करू जे कि तड़ियो पर ओरोप लागे हम त पूरा दरखास्त के तना देहनी गांव में कोई सुने वाला नहीं के हां तक हम तनी जाके देख के आई खोज के दो गलाउ मिलत तन कि नहीं खन मिलत अरे जाइबू तो और कुकुड़िया झोल दिया सा हो कौन बड़ा चुड़का बदमाश रहा से रहुओ खाली हर टाइम में जाके करत रही ना रहुओ लाज शरम ना लागेला का लाज शरम के में बात का सही कहते त के तीत लागत है तारी के नशा में ना तू अकेली बकरी के कबाड़ी नहीं लाऊ कबू त जूझ भर के खा जा सदब खासी बकरी नहीं जुझा जा जते नहीं खुता जा नहीं के पेट भर जा जा घूम ले जा हां तो जाई ना का उनकर के खोजे के बहुए तो रते बला में दिल एक गारी तरकारी के बिना ताड़ी के बिना ताड़ी के बिना देखो हई दो गलाउ के हम मैं तड़ी बांध कहां ना ढूंढ लेनी आ हई है कि दिया पर उठा ना उठा जल्दी रे तर बुझात नहीं के आय तर बुझात नहीं के हो कि लइका फेंका के का साग सब्जी हमर लेवे के ना चाही कि का बनी का ना बनी 11 बजल तू एने का करत ले तारा इनी है तारा के ओइठे खातिर एनीए ओइठे खातिर कि ओइठे परीक्षा खातिर बारा मु तार तू घरे में 10 खाली परी छइबो का परत होले बे तू एने का करली ह ए दो गलाउ खाए के ना बनी लइकन के भूखे रोत तड़सन खाए के नहीं की बन ले करे अभी साग सब्जी लेके देला हा 4 घंटा किन के लेके देला हा साग सब्जी हम लेके दहीब आय हम लेके देब रे तू काहे खाती वाली मन ला के मन ना से खत्म कर बताओ ए झगर वो ताड़ी दे रे कहां बनी रे ई बगैचा में बनते ए झगर वो कुछ दिन में मौगियों के मच्छी ने बेच के पी जई ह कुछ दिन में सब तो बेच के पिए गइल घर दुआर ए हई दे ना हट पैसा नहीं थे पैसा नहीं खे ताड़ी वाला नहीं हां हमारे में ठेका मत कह दे तनी हम तारा के दे हई जगनू हट तार किन के नहीं खा देले किन के देले बड़ा का छोटा तक पहले बली आय हमरे में उ न चलेला हम तहार माई बाबू चढ़ाइले रहन जोन कहिए बेच के पी गुलाई हमार माई देले बिया जेवन ह तोर माई देले तवन ह हां तोर माई हमर माई बाटल भी दे तोर माई हमार माई इहे एगो हमर माई के निशानी बगे तहारा के दे दे बीच के पिए के अच्छा जो खाना बनाओ घर चल जल्दी घरे आ चल के चाउर
चाउर दाल आटा किन के ले आवा सुन ना तंजो बगीचा में साड़ी ले ले आ 1 लीटर तक तार का भाई के ओइ ठम भाई के दार लोला कुचा मत ठीक ना अपना दिन से बोलत ना रही अब तार का मारम हम तो हमार मेरे नहीं करे तो हसन रहन पता रे मेहरानू रही हसन रहन पे मर्द के मान जान कैला से ना भगवान तरह के बहुते आशीर्वाद दिया बुझाइल ना तो पी के लंघड़ा बता तार का मान जन करम बढ़िया से रख मेहरानू के लइका के फइका फिकिर बता रहो तू तो लइका फइका घरे रोत हड़सन तू मुंगा के धइले बड़ा आदमी के मुआ के धइले मैं तो के हे भगवान बता हम कौन कसूर कइले रही कि हमर करम में लिखाई रहन हइसन केतना पूजा ले ले पाठ ले देवी ले ले देवता ले ले पूजा ल तवन आदमी के हइसन मिले के चाहिए हैं का भगवान के लिए ले हैं तन को जानते बुझे नहीं का भगवान के लिए तोर भगवान हम नहीं रे बड़ा सकल तार बड़े भगवान नियो नहीं चल के भगवान नकल न तू यही लेके बड़ जा तू यही लेके बड़ अरे घर चलो ले